Assalamu alaikum students, welcome to Indus tutorial. In this video we will further discuss subject verb agreement part 9. असां इन खां पहिरियां part 8 डिस्कस करे आयासीं subject verb agreements. So इन सां रिलेटेड हाणे इन जो part 9 असां डिस्कस कंदासीं. वीडियो खे शुरू करण खां पहिरियां अगर अवां असांजो चैनल सब्सक्राइब न कयो, first of all subscribe our channel and press the bell icon for more video and updates. So let's discuss today's video. So subject verb agreement जे हिसाब सां 27th रूल आहे जंहिंमें असांजो indefinite pronoun ऐं उन सां उन जो verb agreement असां डिस्कस कंदासीं. So indefinite pronouns कहिड़ा थी सघनि था उन में some आहे, any आहे, none, all ऐं most. इहे असांजा इन में स्ट्रक्चर में इस्तेमालु थी सघनि था सब्जेक्ट जी जॻह ते या सब्जेक्ट सां गॾु. असां इन्हनि खे जेकॾहिं असां गॾियूं हिकिड़ो ई इन जो वर्ड ठाहियूं इन्हनि जे शुरू वारे लफ़्ज़ जेको आहे अखर सां त ॾिसो इहे छा थी वेंदो SANAM यानी सनम हिकिड़ो वर्ड ठही वियो. त सनम असांखे ज़हन में जेकॾहिं हूंदो त असांजा इहे सम यानी नन ऐं ऑल ऐं मोस्ट बि असांखे हमेशह ज़हन में हूंदा. सो इहे ज़हन में अची वेंदा त असां इहा स्ट्रक्चर बि ज़हन में अची वेंदी ऐं रूल बि असांखे यादि थी वेंदो. सो इन ई खां पोइ छा इस्तेमालु थींदो नाउन यूज़ थींदो. सो नाउन सिंगुलर थी सघे थो या उहो प्लूरल थी सघे थो या उहो काउंटेबल थी सघे थो या उहो अनकाउंटेबल थी सघे थो इन स्ट्रक्चर में. सो ॿई पॉसिबल आहिनि. सो ॿिन्ही पॉसिबिलिटीज़ खे असां डिस्कस कयूं था. अगरि इहो नाउन छा आहे सिंगुलर आहे त असांजो वर्ब या हेल्पिंग वर्ब बि छा लॻंदो सिंगुलर लॻंदो. अगरि इहो ई नाउन छा आहे असांजो अनकाउंटेबल आहे यानी असां कुझु अहिड़ा नाउन्स बि हूंदा जंहिंखे असां काउंट न करे सघंदा जीअं शुगर आहे, साल्ट आहे, मिल्क आहे, वाटर आहे, असां हिननि खे काउंट नथा करे सघूं. सो दीज आर अनकाउंटेबल क्वांटिटीज़. अगरि इहे यूज़ थियल आहिनि हिन स्ट्रक्चर में नाउन वारी प्लेस ते त पोइ असांजो वर्ब या हेल्पिंग वर्ब उहो बि छा थी वेंदो सिंगुलर यूज़ कंदासीं. अगरि नाउन छा आहे प्लूरल आहे या काउंटेबल आहे ॿिन्ही सूरतुनि में असां छा कंदासीं वर्ब या हेल्पिंग वर्ब छा इस्तेमालु कंदासीं प्लूरल ई यूज़ कंदासीं. अगरि एग्ज़ाम्पल ॾिसो हाणे हिननि जा डिस्कस कयूं त इहे असांखे अञा ज़्यादा सम्झ में अची वेंदी. पहिरियों हिन जो एग्ज़ाम्पल आहे ऑल ऑफ द मिल्क. ॾिसो हाणे हिन में ऑल यूज़ थियो आहे उन खां पोइ ॾिसो ऑफ द मिल्क. मिल्क हिते छा आहे असांजी क्वांटिटी खे शो थो करे ऐं नाउन आहे हिते. नाउन कहिड़े क़िस्म जो छा इहो काउंटेबल आहे या अनकाउंटेबल आहे छा इहो सिंगुलर आहे या प्लूरल आहे. त मिल्क हिकिड़ो अनकाउंटेबल नाउन आहे अनकाउंटेबल क्वांटिटी आहे. असां हिनखे सिंगुलर प्लूरल नथा काउंट करे सघूं नथा ॿुधाए सघूं. सो असां चयोसीं त जेकॾहिं अनकाउंटेबल आहे त पोइ असांजो वर्ब या हेल्पिंग वर्ब छा इस्तेमालु थींदो सिंगुलर इस्तेमालु थींदो. त हिन जे हिसाब सां मिल्क छा थींदो हैज़. ऑल ऑफ द मिल्क हैज़ हैव इस्तेमालु न थींदो. हैव छा आहे प्लूरल लाइ इस्तेमालु थींदो आहे हेल्पिंग वर्ब. हैज़ स्पिल्ड ऑन द टेबल. सो करेक्ट सेंटेंस इहो ई थींदो ऑल ऑफ द मिल्क हैज़ स्पिल्ड ऑन द टेबल. सेकेंड एग्ज़ाम्पल आहे हिन जो ऑल ऑफ द बुक्स. सो हाणे ॾिसो ऑल ऑफ द बुक्स. हाणे बुक्स हिते इस्तेमालु थियो आहे नाउन ऐं बुक्स छा आहे प्लूरल नाउन काउंट करे सघूं था असां हिनखे. त हाणे हिन सां असांखे ॾिसो स्ट्रक्चर छा थी चए जेकॾहिं तव्हांजो नाउन छा आहे प्लूरल आहे त पोइ असांखे वर्ब या हेल्पिंग वर्ब छा इस्तेमालु करिणो आहे प्लूरल यूज़ करिणो आहे. सो हिते असांखे प्लूरल वर्ब चूज़ करिणो आहे. ऑल ऑफ द बुक्स वाज़ सिंगुलर लाइ इस्तेमालु थींदो. वर जेको आहे उहो इस्तेमालु थींदो प्लूरल हेल्पिंग वर्ब तौरु. सो वर सोल्ड लास्ट वीक करेक्ट जेको आहे असांजो सेंटेंस थींदो. थर्ड हिन सां रिलेटेड एग्ज़ाम्पल आहे मोस्ट ऑफ द स्टोरी इज़ फाउंड ऑनलाइन. हिन में ॾिसो मोस्ट ऑफ उन खां पोइ स्टोरी इस्तेमालु थियो आहे नाउन. त हिते असां स्टोरी ॾिसो हिनखे सिंगुलर क्वांटिटी आहे हिकिड़ी स्टोरी जी ॻाल्हि कयूं पिया त जॾहिं असांजो नाउन सिंगुलर थी वेंदो त पोइ असां हुन खां छा इस्तेमालु कंदासीं वर्ब या हेल्पिंग वर्ब बि छा इस्तेमालु कंदासीं सिंगुलर यूज़ कंदासीं. दैट्स वाइ हिते असां इज़ इस्तेमालु कयो मोस्ट ऑफ द स्टोरी इज़ फाउंड ऑनलाइन. ॿियो एग्ज़ाम्पल आहे हिन जो डज़ या डू एनी ऑफ यू नो वेयर माई कीज़ आर. त डज़ ऐं डू असांखे ख़बर आहे जेकॾहिं क्वेश्चन ठाहियूं था सेंटेंस में त डज़ असां छा सां इस्तेमालु कंदा आहियूं सिंगुलर नेम सां इस्तेमालु कंदा आहियूं या प्रोनाउंस ही शी इट सां असां इस्तेमालु करे सघंदा आहियूं. ऐं डू असांजो प्लूरल सां यूज़ थींदो आहे. हिते ॾिसो हाणे छा आहे यू इस्तेमालु थियो आहे हिकिड़ो प्रोनाउन इस्तेमालु थियो आहे ऐं हिते एनी असां जेको मथे डिस्कस करे आयासीं उहो इस्तेमालु थियो आहे. यानी हिन स्ट्रक्चर में असां प्रोनाउन बि यूज़ करे सघूं था. नाउन बि यूज़ थी सघे थो त प्रोनाउन बि यूज़ करे सघूं था पर उहो प्रोनाउन कहिड़े क़िस्म जो आहे. अगरि सिंगुलर आहे त पोइ असांजो वर्ब अहिड़ो लॻंदो. प्लूरल आहे त पोइ असांजो उहो वर्ब बि प्लूरल लॻंदो. सो हिते असां डज़ जेकॾहिं शी हुजे हा त पोइ सही हुयो. त यू आहे त पोइ असांजो हाणे हिन जे हिसाब सां छा थी वेंदो डू थी वेंदो. सो असांजो
डज़ रॉन्ग थींदो, डू जेको आहे असांजो करेक्ट थी वेंदो। यानी असां हिते डू चई सघूं था, डू एनी ऑफ यू नो वेयर माई कीज़ आर। हिन में मथां इहो बि कंफ्यूज़ थी वञो त नो सां एस लॻे हिते, नो असां हिते यू जी ॻाल्हि कयूं पिया त पोइ असां हिते एस न लॻाईंदासीं। नाउ हाणे असां 28th रूल खे डिस्कस कंदासीं। 28th रूल में ॾिसो हिन में छा आहे, शुरू में सेवरल यूज़ सघे थो, सब्जेक्ट तौरु बोथ इस्तेमालु थी सघे थो, फ्यू इस्तेमालु थी सघे थो, या मैनी असां इस्तेमालु करे सघूं था। त इन सां जेको वर्ब या हेल्पिंग वर्ब छा लॻंदो, हमेशह उहो असांजो प्लूरल लॻंदो, देन ऑब्जेक्ट थी सघे थो। एग्जाम्पल ॾिसूं असां हिन जो। सो हिन सां रिलेटेड एग्जाम्पल आहे हिकिड़ो, नंबर 1 आहे बोथ डू या डज़ अ गुड डील ऑफ वर्क अराउंड द ऑफिस। हिते ॾिसो बोथ इस्तेमालु थियो आहे, असां बोथ सां स्ट्रक्चर में छा ॾिठोसीं त प्लूरल वर्ब यूज़ करणो। सो प्लूरल वर्ब छा आहे, डू आहे, डू करेक्ट आहे, डज़ छा थींदो, सिंगुलर लाइ इस्तेमालु थींदो आहे, सो रॉन्ग थी वेंदो। नेक्स्ट ये जो एग्जाम्पल है, देयर आर हंड्रेड्स ऑफ एप्लीकेंट्स बट ओनली अ फ्यू इज आर सिलेक्टेड। हिन में ॾिसो फ्यू इस्तेमालु थियो आहे, फ्यू खां पोइ असांखे छा आहे हेल्पिंग वर्ब या वर्ब उहो कहिड़ो चूज़ करणो आहे, प्लूरल लॻाइणो आहे। हिते असांखे अ फ्यू इज़ रॉन्ग थी वेंदो, इज़ सिंगुलर लाइ इस्तेमालु थींदो आहे, आर जेको आहे असांजो छा आहे इहो करेक्ट आहे, अ फ्यू आर सिलेक्टेड। 29 रूल आहे हाणे इन में असां डिस्कस कंदासीं रिलेटिव प्रोनाउन ऐं उन्हनि जो वर्ब एग्रीमेंट। स्ट्रक्चर हिन जी कीअं थी सघे थी, स्ट्रक्चर शुरू में असांजो नाउन इस्तेमालु थियल हूंदो, नाउन खां पोइ रिलेटिव प्रोनाउंस इस्तेमालु थी सघंदा। रिलेटिव प्रोनाउंस कहिड़ा आहिनि, जीअं हू आहे, विच आहे, दैट आहे, इहे असांजा इस्तेमालु थी सघंदा। ऐं इन खां पोइ असांजो हेल्पिंग वर्ब या वर्ब इस्तेमालु थींदो। नाउन हाणे असांखे जेकॾहिं सिंगुलर तौरु इस्तेमालु थियो आहे त पोइ असांजो वर्ब जेको आहे उहो बि असांजो सिंगुलर थी वेंदो, इहो ज़हन में रखिणो आहे। अगरि हिननि रिलेटिव प्रोनाउन खां बिफोर नाउन सिंगुलर आहे त असांजो वर्ब बि सिंगुलर ई यूज़ थींदो। अगरि नाउन छा आहे प्लूरल आहे त पोइ असांजो वर्ब बि छा इस्तेमालु थींदो, उहो बि प्लूरल इस्तेमालु थींदो। यानी स्ट्रक्चर खे ॾिसूं त नाउन खां पोइ हू ईंदो, विच ईंदो या दैट ईंदो, पर वर्ब जेको आहे एग्री करे थो उन नाउन सां, इहो ज़हन में रखिणो। एग्जाम्पल हिकिड़ो डिस्कस कयूं, ॾिसूं द बॉइज़, यानी हिते ॾिसो नाउन इस्तेमालु थियो आहे, नाउन प्लूरल इस्तेमालु थियो आहे, बॉइज़ हू इज़ आर प्लेइंग आर माई फ्रेंड्स। हिन में ॾिसूं हू हाणे रिलेटिव प्रोनाउन हिते इस्तेमालु थियो। असां ॾिसंदासीं छा खे, हाणे हिन नाउन खे त इहो नाउन कहिड़े क़िस्म जो आहे, सिंगुलर आहे या प्लूरल आहे। अगरि सिंगुलर आहे त पोइ इज़ सही आहे, अगरि प्लूरल आहे त पोइ असांजो आर सही आहे। बॉइज़ प्लूरल आहे त पोइ असांजो इज़ त रॉन्ग थींदो, आर जेको आहे असांजो करेक्ट थींदो। सो द बॉइज़ हू आर प्लेइंग आर माई फ्रेंड्स। इन स्ट्रक्चर खे फॉलो ज़रूरु कंदव त पोइ असांजो कॾहिं बि इहो सेंटेंस रॉन्ग न वेंदो। इन्हनि रूल्स सां रिलेटेड हिकिड़ो क्वेश्चन आहे अव्हां जे लाइ, इन क्वेश्चन जो आंसर असांखे कमेंट बॉक्स में ज़रूरु शेयर कजो। क्वेश्चन छा आहे, द मूवी इज़ अबाउट अ वुमन हू विन्स द लॉटरी। अव्हांखे छा थो लॻे त हिन में करेक्ट वर्ब छा थींदो, छा विन थींदो या विन्स थींदो? हिन जो आंसर ज़रूरु शेयर कजो कमेंट बॉक्स में। सो ही हुयो असांजो अॼोको वीडियो। अव्हांखे वीडियो कीअं लॻो, वीडियो पसंदि आयो आहे त लाइक कयो, कमेंट कयो ऐं ॿियनि दोस्तनि ताईं शेयर कयो। थैंक यू फॉर वॉचिंग इंडस ट्यूटोरियल।